बकरिया दुखी कैले वाली जा मन तो करते ये लोग के का कर देखा कहाँ कहाँ जाते जा हैं चरल हो गई तो जानी के मार दियो सने हमर चश्मा फूट जाई लागत हैं एगो ऐसा से वाली ना एकदम मोहतरमा माई जैसे घर में बैठे रहली उनका को कोनो टेंशन नहीं थे अरे देखे के चाहिए कि पतो एगो गोल बकरी चरावे तो का कोही विपत न पड़ल बा हो का कोही हैं आ शाम के जाए न बकरी लेके पतो है 1 लीटर पानी दी है ए पतो है जल्दी से खाना बनाओ अरे कम से कम बकरिया हम देखा तनी तो घरे के तो देखी के चाहिए हनी के का कोई कहाँ जातलू जा हो सब जासन एगो दूगो बाइसन इतना सारा बाइसन के कुफुत कर देते कम से कम 15-20 गो बकरी आ अकेले हम चरावतनी का करी जासन घूमसन जहाँ मर्जी करे वहां हमारे दिमाग मत खासन पगला देले वाली जा दिमाग दिमाग कहीं से बकरी से परेशान हो गइल बानी बकरी चरावतलू त का करी जाके झेगुल के खेत में पड़ल बिया दादा रे दादा त का करी एगो रुगो के न समारी जी कि पूरा बकरी त वाली सन देखत नहीं हां बोली सरे हमरा तो बुझाते नहीं थे हो जा तो ढेऊ जाए ना रहोगे करके लाई हम बैठे के मन करत समझी रहो बात की माने तहार ड्यूटी है बकरी चरावल ना कि हमार ड्यूटी है ठीक बा दिन भर तो मजदूरी करते बनी आ बकरियो चराई हम ए जी कैसे रे बकरी हम नैहर में अपन बकरी चरावले बनी छी तना के लाज शरम नहीं करते हो से हो ससुरा हो नहर में सुहागरात मनल बा नहीं छे मनल ससुरा में सुहागरात मनेला कभी सुन ले नहीं नैहरो में बनेला मजाक तर शादी मरो नहर में को स्वागत मनेला रे नहर में बियाह होला नहर में तो हतार बा सुन ले मैं ससुरा में होला हां वो जानत नहीं नैहर से आदमी भले आवेलन लेकिन ससुरा से अर्थी जाला जाई हो देखी हमर बोझ नहीं के समारे आओ खुदाई तो तन की रहुए हमके बैठे दी इता ना हमार खीस बरता ना ए जी कि मेहरान को कदर हम के एगो कामो ना करेली तू बढ़िया से त का करी जी रहुए बताई तन की रहुए ना बानी तो मेहरान को तन के कदर करी जाई माने हम मेहरारू के कदर करी आ मेहरारू ना कदर करी ना ये बताई रहुआ मेहरान का कदर के बाद छोड़ी आजकल मर्दे ना समझता हूं सब को तो जाई सुन का हम बता देते नहीं कि आज के बाद हां हम नहीं बकरी टाइम से लेके आने के बाद सुनी ने एगो खिया ले लो बकरी तो छोड़ते वैसन हो जाके तन के चले सियाना प्यार मोहब्बत कर लीजा पलंग पर पेट नहीं के भरत कि सिनान में चल सिनान में लइका लेके न जाला सो कि मन हमनी के बियाह शादी भइल बा आ रोजे सुहागरात मनता तनी सिनान में तोरा कौन फायदा बा जाई लई प्यार मोहब्बत कर लई ने कोई तका कल लुट्टा करबी सुनी ना हम साड़ी खोल के बिछा दे तो नहीं वही ना घरे साड़ी खोले के त खोलबे ना करी साड़ी घरे तो सिनान में साड़ी खोल तड़ू कैसे रे वो कहता नहीं था देखो तनी मौसम बढ़िया बा देखो जब से तुझे मैंने देखा सनम तेरी आंखों में तू मेरी सांसों में तू देखी हंस तो कोई हंस ना कि चंदनामा वो तगला गइल बड़स ए जी खाली तोरे चलते होता है बूढ़ी घर पे कर ताली इजे बैठ के कुछ हो जाओ जाजे रहो ना घर में आई ना घुसी ना ओजी और मम्मी काहे के करेली एगो बात कही काची तोरा के ना एगो कान में कुछ झुमका बनवाई ओ ये बेच के ई का कहदनी जी घर वाले को बिया ना ओके बेच देनी ये जी कुछ भी कोई बूढ़ी चिल्लात रही बकरी मत बेची बाकी झुमका बनवाला है तो बहुत बढ़िया काम करी आ सोचा त ना के एगो बकरिया बेच के ना खसियावा अपना के लॉकेट बनवा दे ई का कहदनी जी अरे हेड़ा भर बकरी रखले बइन जा आ बेचई हस ना तो पोसत के वहनी के खोराके खियाई मैं घर में भर में ये बात सही कहत नहीं जान जे राती के सूते नहीं खेते रहुआ साथे टाइम टाइम कर के रहुआ हम लोग को जगा देते ओ यही से कह तरीका कि चले के सीवा में हां चली ना चली रे देख ले दे आगे पीछे पगली आजकल कटिया के दिन हो आदमी न गहूं काटेलन आ जाइल जे पता चल तो कैसे के देखो यानी के मर्द मेरे बांस आसियान में का करता जी चली ना कुसी में तो हां चली सोही किने चले के यार चली हां हम बताइए के एगो पूछावे के बड़ी बतावे के पड़ी बोली खिसियबू ना ना खिसिया कुछ ना करम बता ना ना चली ना चल सही से सुंदर चले निक लागे देवरा अरे मर्दे सैया से सुंदर निक लागे देवरा एकर मतलब
देवरा पर डाका न डालल चाहतिया। रुको रुको भाई के अपना बाहर भेजम न तो काम जो हुआ आई।